नम्है आलर, नम्है आदिवासी आलर धर्म ती बिल्कुल भी बहुत गेच्छा गेच्छा नाम चल केरकत। नम्है खुद के धर्म सरना धर्म और बहुत ही दौले धर्म रई। पहें इन्ना अपन धर्म अम्बर की अतरा इतरा एड़ो बेड़ो मनर की नाम फसरकर केरका रअदत। एकदम दलदल नू कोरचकर केरका रअदत। इय्यन तिम ओथरा गे निरंतर और लगातार सरना एड़पा गही अगुवाई नू नलख मना लगी रई। एन इन्ना बआ बेद्दोन कि सचमुच नम्है धर्म ता आलारिन, नम्है समाज ता ख़ोंड़हा ता आलारिन एकासे समझोन, एकासे तेंगोन, एकासे बुझबोन, ताकि धर्म के साथ साथ नू काम धंधा भी नन्ते रओ। और भरेन ता कत्थन तेंगा चाहा लगदन, जो कि उड़ीकेल लापुंग ता कत्था हेको। असन सरना एड़पा इजताचकन पद्दन तर दिम दो ठो भइयोर केरर और पूरा का पूरा झंडन छोपचर और टिड़चर चिच्चर। तो नम्है धर्म गही विरोधी ना क्रिश्चियन रअनर, ना हिन्दू रअनर, ना कोई और रअनर। नामिम रअदत नम्है धर्म गही विरोधी। तो नाम एकासे परदोत, जबकि नमा गे ओन्टा ओन्टा आलर गे अख़ना चाहिए कि मेरा जन्म आदिवासी समाज, आदिवासी परिवार, सरना, मुंडा, हो, संथाली, इस सब में हुआ है। तो मेरा सबसे पहला जिम्मेवारी होता है कि मैं स्वयं को समझूं कि मैं आदिवासी हूँ। मेरा समाज है, मेरा धर्म है, मेरा धर्म का और समाज का रक्षा सुरक्षा करना हर व्यक्ति का जिम्मेवारी है। लेकिन मला जिम्मेवारी मल समझरआ लक्कन। समझरना चाहिए, बुझुरना चाहिए, बुझुरो, सुझरो और आगे परदो। इन्ना नाम पद्दा पद्दा नू, होरमी पद्दा नू अलग अलग गुट मंजा केरा। एका पद्दा नू हूँ एकता मल्ला, संगठन मल्ला, एका पद्दा नू हूँ नाम व्यवस्थित तरीका से मल रआ लक्कन रअदत। बहुत संख्या नू रअदत, लेकिन नाम बिल्कुल भी तितिर बितिर छिन बिन मनर की एकदम असुरक्षित रअदत, ने सुरक्षित महसूस मल लक्कनर। इन्ना ई धर्म आयो गर अपना अपना परिचय तेंगते हुए बओन कि नीम अपना परिचय तेंगा, छोटा छोटा संदेश चिआ कि नम्है धर्मन एकासे बचबओत और नीम हूँ तेंगना की चिहुट नना। एन गा रोज इन्ना उल्ला माखा नलख नना करदन, तो निम्हा गे हूँ जिम्मेवारी बनी। काम धंधा नन्ते हुए एकासे नाम व्यवस्थित और सुरक्षित रओत अदिन तेंगना की कोशिश ननके। तेंगा निंग्है नाम एन्दरा हिको? एंग्है नामे संजू उराँव, इरगाँव पद्दा। और इन्ना एड़पा, पुन्ना एड़पा नू झंडा गड़ी मना लगी। और ओंगोन आयो बाबा होरमारिन, छोटे कोहा और धरम बाबा होरमारिन सौंसे जिया ती जय धर्मे। जय। हाँ, तो होरमारिन जय धर्मे। हाँ, तो इन्ना इरगाँव पद्दा नू एका दव ले इन्ना नम्है जो आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म गही सत मार्गदर्शक श्री चितरंजन धर्म गुरु बाबस गही साथ नाम इन्ना एका दव ले नाम धर्म गुरु चितरंजन बाबस इन्ना नाम कुँड़ुख़ भइयोर छितिर बितिर रअदत। अदिन इन्ना कोड़ा कोड़ा चारो कोड़ा इन्ना समटआ गे लक्कर रअदस नम्है धर्म बाबस। तो इन्ना एका दव ले बहुत ही दुख तकलीफ मनी कि नाम इन्ना अपना धर्मन बलकर रअदम। और इन्ना नाम एकासे नम्है धर्म गुरु बाबस डहरे नम्है स्वयं गही धर्मन, अपना धर्मन इन्ना तेंगा लक्कर रअदस। और इन्ना दव कुन इन्ना इरगाँव पद्दा नू पुन्ना एड़पा एका दव ले सांजो धर्म आयो कमचा और इन्ना साथ साथ एड़पा पूजा और चाला आयंग धर्मेस गही शक्ति झंडा और करम बाबस गही शक्ति झंडा एका दव ले इन्ना खड़ा मना लिक्की रई। तिन्ना अन्नेम नीम जितना भी ना वीडियो एरा लक्कर रअदर अयो बाबा भाई बहिन, इन्ना जिया नू सोचआ कि नम्है धरम और करम नम्है सोच जिया और काया नू रई। इन्ना सोचआ दव कुन इन्ना एकासे नम्है धरम बाबा डहरे एदआ लक्कर रअदस, आ डहरे नू बरा और दव कुन ई बाबस गही साथ और संगे चिआ कि कोड़ा कोड़ा चारो कोड़ा कुद्दा कुद्दा की बाबस गही, बाबस हूँ डहरे एदओस। ई बाबस गही साथ कदम ती कदम मिलाबअर की नाम होरमम दव कुन अपना धर्मन आगे परदओस। औंदम बअर की एन होरमारिन और ओंघोन एंग्है सांस इज्जत तरले होरमारिन जय धर्मेस। तो इसन बरचका होरमा अयो बाबारिन तमाम आलारिन एन जय धर्मेस नन्दन। एंग्है नामे हेको सबिता उराँव और एंग्है पद्दा हेको मिसाल मुरमा। और इन्ना एन बआ चाहोन कि इसन इरगाँव पद्दा नू बरचका लोहरदगा नू एका लेखा इन्ना एम धरम अयो गही एड़पा पूजा नंजकम, नया एड़पा गही, और इसन चाली नू एम सरना झंडा इजतआ लगदम, और भितरे एम करम बबस गही सात ठो झंडा इजतकम। तो एन बआ चाहोन कि इन्ना नम्है धरम ता आलर, नम्है धरमन बल्ला लगनर, और नम्है धरम गही झंडा मल गड़नर। से लेखा एम इन्ना पद्दा पद्दा काला की और होरमा गही चाली चाली नू एम झंडा इजतआ लगदम। तो एन इन्दम बओन और होरमारिन पुनः सेन जय धर्मेस ननोन। एंग्है नामे बिरसा हेके, इरगाँव पद्दा। एम एड़पा कमचकम, और एम सरना धरम नू रअदम, ढेरे नलते रअदम। और एमागे उर्मी पूर्ति बरती बरचा, और एड़पा गुट्ठी कमचकम, जोन भी एम अक्कुन बढ़िया रअदम, और इन्ना एम नया झंडा और एड़पा कमचकम, अदिन पूजा नना लगदम, झंडा होआ लगदम, और नया से, और झंडा चाली नू होरमम ढेर बग्गे रअदम, भक्तस रअस, बाबा बगर, आयो बगर होरमा रअदम, ढेरी पूरा पद्दियम, जोन भी और अक्कुन झंडा गड़ी मना लगी, तो एतरे मुड़ आलता ना। तो नम्है आलर गे एन्ने मन्ना चाहिए। हर पुना काम नू या हर छोटे बड़े काम नू धर्मेसिन, चाला आयोन, करम बाबासिन याद नन्ते हुए नन्ना चाहिए, ताकि सुख समृद्धि, उन्नति और तरक्की ख़क्खरो और नम्है जिया काया नू दव दव सोच घोख बरो। अक्कुन एम होरमम दवले से प्रार्थना नना लगदम और प्रार्थना ती मुन्द भरे धरती आयोन ती एम आशीर्वाद नेआलदम कि इरगाँव पद्दा की धरती ती धरती आयो दव से आशीर्वाद चिके। जय धरती आयो। ए धरती आयो, ए धरती आयो। ए धरती आयो, ए धरती आयो। इरगाँव पद्दा गही धरती नू। इरगाँव पद्दा गही धरती नू। पुना एड़पा कमचर, पुना झंडा इजता लगनर। पुना एड़पा कमचर, पुना झंडा इजता लगनर। पुना, पुना दल दल सोच विचार चिके। पुना, पुना दल दल सोच विचार चिके। हे धरती आयो, हे धरती आयो। हे धरती आयो, हे धरती आयो। चाली दिम चाला गे शक्ति चिके आयो। चाला गे, चाला गे शक्ति चिके आयो। जय चाला आयो। जय चाला आयो। एम धरती आयो। धरती आयो। मोजरा ननर की। मोजरा ननर की। आशीर्वाद नेआलदम। आशीर्वाद। जय धरती आयो। जय धरती। आशीर्वाद चिके। जय चाला। जय चाला। दोनों ख़ेक्खा। दोनों ख़ेक्खा। 10 उंगली। 10 उंगली। जोड़ार की। जोड़ार की। प्रार्थना। प्रार्थना। नना लगदम। नना लगदम। एम्है होरमर गही। एम्है होरमर। संगे संगे। संगे संगे। प्रार्थना। प्रार्थना। मेनर की। मेनर की। पत्तर के और। पत्तर के और। एमाम गे। एमाम गे। एमाम गे। शक्तिशाली। शक्तिशाली। नलख नना गे। आशीर्वाद चिके, एम्है जिया काया स्वस्थ रओ, एम्है ख़द्द ख़र्रर दव डहरे नू एको, अन्ने आशीर्वाद चिके। हे चाला आयो, हे चाला आयो। हे चाला आयो, हे चाला आयो। तो एम अक्कुन प्राकृतिक जो अतख़ारी अदी ही केतर लेखा कमअर की अम्म चिआ लगदम, ताकि चाली दिम चाला की शक्ति ख़क्खरी करे। सचमुच इन्ना नमा गे अख़ना रई कि नम्है पुरखर गही तिंका रहचा की अतख़ा गने अम्म चिअना, आ अम्म गही विधि गनेम, आ तिंका विधि गनेम एम अक्कुन ख़ेख़ेल पूजा नना लक्का रअदम। तो सचमुच निम्है हूँ अगर एन्ने पसंद लग्गी, एन्ने नन्ना की कोशिश ननके, नम्है धर्म ता आलर जो एड़े बड़े मंजकन, आरिन एकअम भी उपाय ननर की नम्है धर्म तरा ओन्दरना रई और धर्म गही प्रेरणा चिअना रई और सोच घोख दव दव चिअना रई। जय चाला आयो। जय चाला आयो। हे अनायादी सुख शांति चिके। हे अनायादी सुख शांति चिके। हे धरती आयो, हे धरती आयो। हे धरती आयो, हे धरती आयो। हे धरती आयो। हे धरती आयो। आगे बंद करके, हे धरती आयो। हे धरती आयो। ख़ेख़ेल पूजा नना लगदम धरमे। ख़ेख़ेल पूजा सदा जीवन ऊँच विचार चिके। पूँप चिआ लगदम सदा विचार ऊँच विचार चिके। पूँप चिआ लगदम सदा जीवन ऊँच विचार चिके। पूँप चिआ लगदम सदा विचार ऊँच विचार चिके। करम बाबा ती ख़ेल चिआ लगदम। करम बाबा ती ख़ेल चिआ लगदम। काम धंधा ननोम होरमी नू सफल ननके। काम धंधा ननोम होरमी नू सफल ननके। सफल ननके, उन्नति तरक्की चिके। जय करम बाबा। जय करम बाबा। स्वागतम चाला आयो। स्वागतम चाला आयो। स्वागतम चाला आयो। स्वागतम चाला आयो। बरआ आयो एम्है चाली नू बरआ। बरआ आयो एम्है चाली नू बरआ। चाला गही शक्ति चाली नू चिआ। चाला गही शक्ति चाली नू चिआ। जय चाला आयो। जय चाला आयो। जय चाला। जय चाला। जय चाला। जय चाला। चल बरचा, चल बरचा, नम्है चाली नू सरना झंडा। चल बरचा, चल।